Not yet. तो आमे पहुंच गलु नाउ गोटे नुआ वाटरफॉल जोटा कि सीक्रेट वाटरफॉल जदि एठी जो लोकल्स माने अछंती तमे जदि तांको मानु पछरो से माने ही कहि परिबे बट गूगल मैप्स एतरा चढ़े पारिबनी एंड मोर जो चप्पल थिला ता हालत नाही बिकॉज स्टाइल मार्क रे आसले सिना फोटोशूट पाई एबे बाम्फाटा मुई नउची एंड आई थिंक आउ आमे बे 10 पल्ला जीवुनी बिकॉज बहुत माने संध्या टाइप रही आउ एबे को 10 पल्ला जीवु तो आम मैंने जीवा घर को घरे टिके मजा मस्ती करबा एंड कल सकाळे जीवा कल भी संडे डा अछि भल लागियो जीवा पे चलो देखो समको बाट पड़े बेबी सेठी मोर गर्ल एंड सेठी स्वाभिमान सेठी नहीं दरकार नहीं फोटो बेइज्जती कर देला पिलाटा एंड से एठी जने भाई एंड एठी मो फेवरेट भाई दिव्य भाई ये ऑलवेज मो फेवरेट मो लाइक करियर रे बहुत गाइड करचंती मोर एवरी जते बेले मो ये पड़े ना ये ही सब बेले मते गाइड करंती नहीं भाई एंड एटा रहिला वाटरफॉल सीक्रेट वाटरफॉल पानी देखो रे पानी देखो जहा को पानी देखो कौन है वाटर खाली एठी स्विमिंग पूल भलिया फोटो शूट करियो ना जागाटा हेछि ना एटा नयगढ़ रो मु कहे गले एटा बेस्ट माने बेस्ट वाटरफॉल जोटा कि ए पर्यंत केही लोक जान ना एटा एते सुंदर लागुची लोक जानी देले ना बहुत खराब हे जीवो लिटरली बहुत बढ़िया है देखो सेपट साइड रे देखो मस्त मस्त तो आओ जंगल भितरे दुईटा झियो एंड गोटाए पुओ आमे चल चल जाऊ साउंड एटा तो सुनी पार्थो पिकॉक रे ए वाटरफॉल को एटा जदी एक्सप्लोर हे गला ना लिटरली लोक बिगाड़ दे सब जिन सकरा एक्सप्लोर केते गंदा करिसन से जगह को एक्सप्लोर नहीं गंदा करछन लोक जानि ना अरे मद पिकी पानी पानी ऊपर पके दिछन ना सेगुडा पूरा भासुजी हां सेगुडा क्लीन रखितिले कोन ना लोक आसी की मजा नहीं जाई परिबे मनुष्य सब पाला करथे चलो ब्लॉग बंद करिया इठी खाली वॉइस सुनियो बिकॉज अंधार हे गलानी आ तो मत फोटो जड़ा क्लियर जाना पड़ियोनी तो वॉइस ही सुनी दियो हमर कुकिलो कंथा वाला भयत एरा को पूरा कंथा थी लागिलो आउ एठी कोन कोन अछि जा हो फेबिक्विक रे लागी गला कोन गुंफा अच्छा हेठी तो जाई होबने बुध आबे तो ठिया ही जाबे न सोई सोई जीव हां मु सुनी छी बुध हेटा कोडा आलोचना मुका हां मु सुनी छी मोर कैमराटा फोकस हो जाय थिंक फोकस इन फोकस आउट तो एटा लला टुकेर सेठी रहले हम दुई प्राणी एंड एठी अजने भाई एंड एटा रहला जंगल रूबी बसी पड़े टिके बसी पड़े तू पछरे तू एते चलेलुनी बस मु स्वाभी को कहली चले आकु हाँ हाँ ठीक अच्छे
तो आफ्टर राइडिंग मैंने आसिलु नयगढ़ खाओ गली टिके स्नैक जिनस खाइबा एंड एडा हला आम खाओ गली जो टिके लिक्विड रूम पावर कॉर्नर साउथ जोन एंड एवरीथिंग अच्छी एंड सेपट साइड रे बसवा कहल बेबी तो एम सब बाहर घर को बाय रवि बाय स्वाभी लाज रे भुवनेश्वर चिड़ा बाय बाय सी यू सून